बसमान रहीम जीए भुट्टो जीिए शहीद रानी जीए असो चेयरमैन बिलावल भुट्टो जरदारी जु अस सतव फेबर लांग मार्च की जी ाल हवा से अस महबूब कायद चेयरमैन बिलावल भुट्टो जरदारी के हुकुम है टाउन कमेटी गाड़ो में सब जियाला वर्कर मीटिंग करें अद किया करे। तो त सतावीह फेबरवरीअ ते वधि खां वधि शिरकत कंदासीं उनई में असांजो एम पी मोहतरम हाजी अली हसन ज़रदारीअ जे क़यादत में इनशा पी एस अठहतरि मां वॾो जथो वॾो क़ाफ़िलो निकिरंदो हज़ारनि जे तइदाद में उनई में टाउन कमेटी ॾाढो जा जानसार वर्कर जियाला बि वधि खां वधि शिरकत कंदा ऐं असां इनशा इहो वचन था कयूं त हिन सिलेक्टेड हुकूमत न हुकूमत हिन नवाज़ उमरान खे पंहिंजे घरु भेड़ो कंदासीं ऐं असांजे चेयरमैन जे हर हुकूमत ते कंदे इनशा इस्लाम आबाद जे तरफ़ु कदमु वधाईंदासीं ऐं इहो वचन था कयूं असां पंहिंजे क़ाइद सां त इहे सभु अठहतरि टाउन कमेटी ॻाढ़ो जा जानसार वर्कर पंहिंजा हफ़न सिर सां ॿधी इनशाला तौड़ सुधी बिलावल भुटो सां गॾु हूंदा नाराय भुटो